तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के हमर सिक्खा स्टूडियो यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के हमर वीडियो है राजनांदगांव के गोल बाजार मार्केट। आप मन ला राजनांदगांव के गोल बाजार के सब्जी मार्केट आप मन ला दिखाए बर जात हन, तो आप मन बने रहो हमर यूट्यूब चैनल के साथ। तो संगवारी हो, आज हमन पहुँचे हन राजनांदगांव गोल बाजार सब्जी मार्केट। आप मन ला सब्जी मार्केट के बहुत सुंदर वीडियो दिखाए के प्रयास करत हन। हमर साथ आहे हमर मित्र टीकू भाई। हम दोनों झन आज राजनांदगांव सब्जी मार्केट में सब्जी खरीदे के लिए आए हुए हन। तो आप मन ला हमर वीडियो के माध्यम से पूरा गोल बाजार मार्केट दिखात हन। 2 किलो लेके जाए। हाँ? कौन सा दे रहे हो? ये है गोल बाजार राजनांदगांव। गर्मी है, देख लो। अगर कम हो, रेट डाल के देखो। तो संगवारी हो, हमन हा मार्केट में गाजर खरीदे हन अउ हरा बटरा खरीदे हन। ओकर बाद आगे अउ सब्जी खरीदे के लिए आगे मार्केट की ओर अउ बढ़त हन। आप मन ला दिखात हन मार्केट। संगवारी हो, मार्केट में हमन ला किसम किसम के सब्जी देखे ल मिलिस हे। हरा मटर, गाजर, फूलगोभी, भांटा, मुरई, सेमी, ये सब प्रकार के सब्जी हमन ला मार्केट में देखे ल मिलिस हे। कैसे किलो भैया सेमी? 25 का आधा भाई, 1 किलो 50। ये का चीज है? वो सेमी का बीन्स बोल दो उसको। बीन्स है वो। ठीक। तो संगवारी हो, हमन ह कटहल के सब्जी लेवत हन, कटहल वाले भैया के पास। तो संगवारी हो, ये रहिस हमर गोल बाजार राजनांदगांव के सब्जी मार्केट के वीडियो आप मन ला दिखाएन। आशा करत हन कि आप मन ला हमर ये वीडियो जरूर पसंद आइस होही। हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही संगवारी हो, तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू और साथ ही साथ कमेंट करके बताहू कि आप मन ला वीडियो कैसे लगे। तब आप मन से हमन लेथन विदा। अइसने बहुत सुंदर वीडियो के साथ फिर से मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।